छत्तीसगढ़ी चैनल खुलना चाहिए भाई। का हे, अन्य राज्य के अलग-अलग चैनल्स, यानी सबो राज्य के चैनल हे कहि दे रहा, लेकिन हमर छत्तीसगढ़ी जो अइसन हे, जो अपन परंपरा, अपन लोकगीत हे, ये सब चीज़ से हमन कहा जाए दूर हन, है नहीं भाई? तो अपन ला छत्तीसगढ़ी चैनल चाहिए, ताकि हमन हा ओकर मनोरंजन के लाभ उठा सकें। सभी चैनल हावे, हमर छत्तीसगढ़ी चैनल नहीं है। एकर से हमन ला कुछ सीखे ल भी नहीं मिल पात हे, न कोई ला बता सकन। अउ अभी के लइका मन ह तो कुछ जानबेच नहीं करे कोन कलाकार हे छत्तीसगढ़ के। अब वो लइका मन ला काला बतान हमन ह। सब दंगल चैनल आहे, वो भोजपुरी चैनल आहे, डीटीएच में। छत्तीसगढ़ी चैनल अगर आ जातिस तो अच्छा होतिस। नाचा दिखतिस, छत्तीसगढ़ी नाचा, अउ पंथी वंथी सब सुने ल मिलतिस, कलाकार मन ला देखतिस, तो पब्लिक, मतलब लइका मन हा पूरा जानतिस कि एदे कलाकार ए हरे, एदे कलाकार ए हरे। अउ एकदम जरूरी है कि छत्तीसगढ़ी चैनल आना चाहिए। छत्तीसगढ़ी भाषा देखे के बहुत अच्छा लगथे, पर छत्तीसगढ़ी नहीं दिखे तो मैं अक्सर करके भोजपुरी लगाथों। काबर भोजपुरी भाषा और छत्तीसगढ़ी भाषा से बहुत मिलती जुलती। अपन ला छत्तीसगढ़ी नाच गम्मत हे और डांस करथे नी, वो हे छत्तीसगढ़ी के, और पंडवानी हे और लोरी चंदा के गाना हे, ये मन ला हमन पसंद करथन ओसन ला। अच्छा, हम अतिक दिन हो गए बूढ़ा से, बचपन से बूढ़ा गेन, मगर छत्तीसगढ़ी चैनल नहीं मिले हमला देखे बर। एला बिल्कुल जरूरी हे। तोला हनी सिंह के गाना अच्छा लगथे, छत्तीसगढ़ी गाना अच्छा लगथे? छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी लगथे ना? हाँ। एक घाव जोर से बोल, हमला छत्तीसगढ़ी गाना अच्छा लगथे। हमला छत्तीसगढ़ी लगथे। सब छत्तीसगढ़ में एक ठन टीवी होना चाहिए। हाँ, त मैं खेत ले जात हूँ, हाँ, मैं टीवी चालू करता हूँ, कोई मोला ददिया कर्मा के कोई मोला इफात नहीं है, लेकिन मोला बाँस गीत हो ना, बाँस गीत, बाँस गीत हो ना पल्ला। हाँ, बाँस गीत। छत्तीसगढ़ के चैनल होना चाहिए ताकि छत्तीसगढ़ वाले लोग जाने, सुने, देखें। ये गीत होना चाहिए, पंडवानी होना चाहिए, रामायण होना चाहिए। हाँ, तब तो लोग लइका जानही गा। अपन जैसे खेत ले आ हन, तो जितना थकावन है, वो थकावन दूर होना चाहिए। मैं छत्तीसगढ़ी के कोई भी हीरो का नाम नहीं जानता हूँ और मेरे साथ मेरे, मतलब, परिवार में भी कोई नहीं जानते हैं और छोटे-छोटे भी आजकल हमारा संस्कृति सब भूल रहे हैं। छत्तीसगढ़ के चैनल, छत्तीसगढ़ी क्या होता है, कोई नहीं जानते, धीरे-धीरे सब भूल रहे हैं इसको। तो मैं चाहूँगा, सरकार से अपील करता हूँ कि वो छत्तीसगढ़ी चैनल को लाएं और छत्तीसगढ़ी चैनल होना चाहिए, जेमे कि हमार छत्तीसगढ़ी गायक मन के गीत वगैरह सुन सकन और देख सकन।